सारा दिन के दिखी जाए इसका मैं? रील बनाऊं हूँ। अरे रील बना के काली भूतनी तू छिकदी कोनी। क्यों? इसमें फिल्टर का ऑप्शन है, फिल्टर लगा लूंगी, तन्ने टेंशन लेने की जरूरत कोना। यो फिल्टर फाल्टर लगावे, इसतै अच्छा तू दिन में दो चार बार फालतू नहा लिया कर, पानी बथेरा चल रहा है। के बात, कलेश करण खातर आया है? कलेश करण की बात कोनी, मन्ने तेरे ती नू कही थी, आपां ने खेत में जाणा है अर वो बाड़ी का नूला काढणा है, अर तू यो सांग के पहर लिया तन्ने? सांग कोनी यो, बड़ी मुश्किल तै सिमवाया है मैंने। यो? और? ये साले ने उल्टा ही दिया। क्यों? अरे इसतै तो सूट साट ठीक सै, यो आधा पेट दिखण लाग रहा तेरा। तो फैशन है यो। यू फैशन सै, आधा गात उघाड़ो हांडी जाओ। देख, मेरी बात सुन ले, मैं बनाऊं रील और उस खातर यो ड्रेस परफेक्ट है। मैं ना एक थोड़ में बताई दूंगा तन्ने, परफेक्ट सफेक्ट है। हाँ, म्हारा हिसाब तै चलना पड़ेगा। तू ब्याही मेरे आ री सै अक मैं तेरे ब्याहा जा रहा हूँ? मेरी बात सुन ले, घणा बोलण की जरूरत कोन्या सै, ठीक सै? मेरे बाप ने पहले ही खोल कर दी थी कि मेरी छोरी ने रील बनाण का शौक सै और वा रील बनावेगी। जब तो थम नू बोले अक ठीक सै, कोई दिक्कत कोन्या हमने। तेरा बाप ने तो एक बात और भी पूछी थी, न्यू बोल्या छोरे के किल्ले कितने आवें हैं? मेरा बाबू न्यू बोल्या 10 है। तो जमीन में जिद उसकी बूजी ने जाणा ए कोनी, तो जमीन तै के लेणा देणा था, लोग पूछ लेंदे। तो फिर घर खर्चा कित तै चालेगा? सही पूछी थी जमीन तो, जे नौकरी लाग्या रहवे ना तो बात अलग सै, ना तो तू नौकरी लाग रहा और जे तेरे किल्ले भी ना हो तो फिर मेरे बाप की कुआं में धकेलेगा मन्ने? देख कितनी जबान चालण लाग रही है। मैं न्यू कहूँ इस जबान ने तो रख ले काबू, अर इन हाथ पायां चला ले जो काम आवैंगे। मैं अपना काम टेम तै पहले ही कर दिया करूँ, मेरे हाथां में बरकत सै। तेरी तरियां, तेरी माँ की तरियां कोना, आधी रात तक धक्के खाते हांडे जाओ, काम किमे होणा जाणा कोन्या। अच्छा, तेरे आणे तै चल्या यो काम, नहीं तो ढूंढ नू ही पड़्या था। तो नू ही पड़्या था, मैंने बसा दिया होगा जब बात आवे तन्ने, और रोक ना दिया आगे तै मैंने। ये तो अच्छे धोखम जमाई के कान पाटे भाई। या तो कुकरे भी हाथ बात कोनी आंदी। हांडी जाई तो बेटा इकलाई, ना ब्याह ना कुआरा। नू सोचा था खेत में गेल चल्या करेगी, किमे तो काम में हाथ बटवावेगी। इसके साले के आपे चोचलेबाजी कोनी पूरे होंदे। चाची, सै तो गलत है, परसों तो मन्ने भी देखी थी, छात पर चढ़ रही थी, रील बनाण लाग रही थी। हे बेटा, पूछे ही ना, नू बता, इब के मेरी उम्र रह रही सै के, तासला उठा के अर गोबर उठांदी हांडूं। फिर तू कह दे नी अगली ने, तू करया ही ना कर काम, आपे करेगी। वाही बात सै ना, काल ने जे कोई चार माणस घर ने आ जे तो के कहवै, उसने तो दिखदा कोन्या, शर्म तो मन्ने ही आओगी ना, गंद पड़्या दिखेगा जिब। तन्ने क्यों शर्म आओगी? बतेरा कर लिया तन्ने, एक दो दिन बहाना लेके पड़ जा, आपे करेगी। ए बेटा, बस यो ही काम कोन्या हुआ मेरे तै। हाथ गोडे चालैं सैं, उतना करूँ हूँ, फिर तो पड़ना ही है खाटड़ी पे, फिर देखूंगी कौन सी इसकी बुआ आके करेगी काम। एक तो वा काली पीली साड़ी बांध ले नी, मन्ने तो बहुत भूंडी लागे चाची, बेरा नी किस तरियां सुहावे उसने। ए चंपा, सुहांदी तो मन्ने भी कोन्या, पर किसे तै किमे कह भी तो कोन्या सकदे। चाची, तू तो पूरा डठोरा की लुगाई थी, सारा गाम डरे करदा तेरे ते तो, और कोई भी काम होए करदा तेरे धोरै आए करदे। हे बेटा, क्यां का डिठोरा, किसा डिठोरा? इस बहू ने आए पाछे सारा डिठोरा झाड़ दिया मेरा तो। न्यू ना रह्या कर चाची, के कमी है थारे घर में? कमी ए कमी सै, जिस दिन तै या आई सै घर में, तन्ने बेरा है, वह गीत में तो बस यो तासला उठा लिया और गोबर भारी करण जोगी। चाची न्यू बता, या ही घणी पढ़ी लिखी है के? और कोई पढ़ी लिखी कोनी आ रही? पढ़ तो मैं भी घणी रही हूँ, फिर इस साली तरियां चेछरबाजी तो कोनी आंदे हमने। ए बेटा, वाही बात है ना, दिखावे की दुनिया सै, दिखावा करे सै। अर मन्ने तो को लागदा ना, वे दो आने पढ़ भी रही सै, जब वे खाली वे फोना में वो देख लिया अर फोटोआं खींच ली, वे के बनावां सैं बेरा ना। रील। हाँ, वो रील डील बनाण तै के पढ़्या लिख्या हो जाए के? चाची, इंस्टा पे इसने आईडी बना ली, फेसबुक पे इसने बना ली, और यूट्यूब पे भी गेड़न लगी या तो। हे बेटा, नू कह्या करे, संस्कार अपने घर तै सीख के आया करे हैं। जब घर के ही किमे नहीं कहंदे इसने, भी मान लो जे पढ़ी लिखी है, कॉलेज में गई सै और है, तो घर तै दाब मान्या करे ना, जिब आगे सासरे में जाके मान्या करे किसे की। हाँ चाची, जे न्यू चाले गया तो थारा घर का तो नाश ही हो लेगा। कौन डरेगा तेरे तै? नाश हो लेगा, हो गया, कमी के रह रही सै? आसपास के गुआंढां में भी तेरा रुक्का था, अर इब थोड़ा दिनां में तन्ने कोई कोनी पूछेगा। हे बेटी, क्यों दुखती रग पे हाथ धरण लाग रही सै? जिब तन्ने सारी बातां का बेरा है, तन्ने वही बात छेड़नी जरूरी सै के? इब मैं तो जो पुराने दिन याद करूँ ना, बैठ के रोण सिवा और कोई इलाज कोनी रह रह्या। चाची, के करूँ, तेरे कानी देख देख के दया आवे मन्ने तो। बेटा, बुरा ना माने तो एक बात कहूँ तेरे तै? हाँ, बोल चाची। तन्ने बेरा है, तेरे गेली बैठ के बतलाऊँ ना, सारे दुख दर्द हल्के हो जाए हैं। अर नू ख्याल आवे सै, मेरा घर में तो ना बहू बन के तू आणी थी। चाची, सारां के अपने अपने नसीब होवे। तेरा नसीबां में या ही बहू रखी थी, या ही आगी। ए। आए माँ, यो बैठ के लग रही बात मारण तू। घर ना भी संभाल लिया कर कोई यहाँ। के बात भाई, नू कुकर बोल्या? उस बंदड़ी ने तो बेरा नी के पहनावा पहर लिया आजकल, या तो नए नए चोचले ल्यावे, आपां तो छिका दिए इसने। बन्नो तेरी सै, संभाल ले फिर तू, मन्ने के कहन लाग रहा है। सवेरे उठ के लागी थी सारे काम के, किसा काम का हाथ लगांदी कोन्या वा, उसने सजने सिंवरने तै टाइम मिले जिब ने। पसंद तो तू करके आई थी ना। ताऊ जी, तम उरा आए बताण ने, ओड़े धमका द्यो अर। चंपा, के बात है? ताऊ क्यूकर बोलण लाग रही सै? सोमबीर तो घणा ही छोटा है। यो बेचारा तो खेतां में सारा दिन है ना, माटी के माई माटी होया रह सै, अर घामड़े में बाल उड़ रहे सै इसके, उम्र ना हुई इतनी। माँ, ये रिश्तेदारी काढणा तो रहण दे, घर आले रिश्ते ने संभाल ले। रे भाई, मन्ने बेरा लाग गया, नू सूत कोन्या बैठा है। चाल, सारा किमे मान। घेर में कोन जाणा, घर कानी जाणा है। चाल तो। ए चाची, घणा गुस्सा ना करया कर। ठीक सै बेटा। बेरा नी किसी किसी दुनिया है, सब दिन लड़ाई ए कोनी मुकदी लोगां की तो, मेरा और काम थका दिया। के बात है? ये तो ये थारा खंडका ए ना बंध्या है के? के बात? तन्ने के करवाणा है? मन्ने के करवाणा है? नू कहूँ थी, सारा दिन उरा बैठे ही रहो सो, उड़ा क्यों ना चले जांदे? कित भेजेगी उड़ै? लो भाई, इनका तो नू बेरा भी कोन्या। वो मेरा भतीजे के रिश्ता आले आवैं सैं, उड़ै चले जाओ तो किमे के बेरा, राह सर का काम बणे जा। मेरा भाई तो सै वो भोला ढाला है, अर वा चंडाल सै। मेरी बात सुन, जिस घर में मर्द माणस की ना चलती हो ना, उड़ै जाणा गलत हो सै, अपनी जात तुड़वाणी हो है। तन्ने बेरा पहले गया था, गल में घल गी मेरा वा। फिर तमने मेरे तै बताई क्यां तै कोन्या? तेरे ती बताऊं तो फांसी तोड़ दे, तो भी तेरी भाभी की मेर लेवे। मैं तो किसे की मेर कोन्या लेंदी, जो सच होवे है ना, उसे कानी बोलूं हूँ। हाँ, रहण दे, सच हो, सच हो तो तू जावे उड़ै, ईब चली जाइए। नको तेरा ननदोई आया था, के बोली तू उसती? अच्छा, मैं चली जाऊं उड़ै, मैं चली गई ना, उड़ै टुकां खातर भी तरसोगे। बेरा है ना तमने, वा बन्नो जिसा काम करे है। भगवान, कड़े रोटियां की बात थी, कड़े के दूसरे खातर अपने घर में जूत बजाण लाग री, किसी बीरबानी है तू। दूसरे कोन्या वे, भाई सै मेरा, आखिर में वही काम आओगे, आणा जाणा मन्ने तो बनाणा पड़ेगा। अर उसका के है, पड़ी रहेगी जिसी सै। फिर तो राख ले भाईचारा, मेरे क्यों गल में घल रही है, मैं तो नाटूं भाईचारा तै। आदमी तै ना एक छोटी सी बात कही थी, बे उड़ै चल्या जा, वो भोला ढाला, जो भी उसने किमे कहवा है, कोई कमी बताओ, वो मान लिया है, अर फिर वो छोड़ का रिश्ता होंदा कोन्या। उस बात पे कितना बड़ा लेक्चर दिया सै। मन्ने उन तै कोई एतराज कोनी, रिश्ता हो जा अच्छी बात सै, मैं के चाहूँ कोनी अगर मेरे रिश्तेदार का बालक ब्याह जा। फिर स्याणी, तन्ने जिस बात का बेरा है, उसका जिक्र ना करया कर तू मेरे आगे। फिर तो पड़ी रहेगी, उसके गेली चाल के के मुड़ आणा जाणा छोड़ द्यां, के रिश्तेदारी निभाणी भूल जावां? तो बैठणा तो उसे घर में सै, पड़ोसियां जाए बैठ जाऊं। बेरा सै मन्ने, या है ना बिघन की राही सै, या किमे न किमे बिघन करवा के मानेगी। इतनी समझा ली रे, इतनी समझा ली, पर बेरा ना के उसका भूत सवार हो रहा, किसे की मानदी ए कोन्या। एक बात और है, समझाणा उसती हो जो मान्या करे। वा किसे ने कोनी समझदी, कोई जीवे सै, कोई मरे सै, उड़ै जाके बैठ जाओ, दो जो तेरा भाई नहीं आवे, इतना को होका भरनिया कोनी ना। पता नहीं कौन जागा उनके। मैं तो ना दुखी पा ली, इन्हें तो इस घर तै, पर ना उन तै। तो क्यों दुख पा रही तू, तेरे घरां मौज कर। बेटी भाण का तो यो अगले बुलाओ तो चली जाना अपना घर भला। अच्छा, घर ने बैठ के मौज करूं, हैं? मौज तो बढ़िया सुथरी आली करवाण लाग रहे सो तम। सवेरे 4 बजे उठ के लागू हूँ, वो डांगर डोरी का करो, गोबर बारी का करके आओ। फिर यो काम किसका? तेरा घर है बिराणा? अरे तेरे बालक, तेरा डांगर, तेरा घर, सब किमे तेरा है। अच्छा, फिर इस बहू ने क्यां खातर ले आए थे? भीतर आला में बिठा के पूजा कर लूंगी उसकी। हे भगवान। किसे काम का हाथ नहीं लगांदी, डक्का ताई नहीं तोड़दी। तो न्यू बता, मेरे गैल बोलने के हरे बहाने टोहवै है के? पहले तो आपका भाई वाला जिक्र कर दिया, ये बहू वाला जिक्र कर दिया, के करके छोड़ेगी? ठीक सै, मैं किमे कोन्या कहती, नू कर, एक बार जा आ उड़ै, अर उस तै किमे कहिए ना, बोलण की जरूरत कोन्या, यो भाई वाला छोरा का रिश्ता हो जाएगा ढंग सर। आएगी मेरे समझ में, मन्ने जाणा ही पड़ेगा। चलो कोई बात नहीं, चले जाऊंगा मैं तो। देख स्याणा, इसमें छो मारण आली कोई सी बात ना है। बड्डे आपां ही सां घर में, तो आपां ने देखणा पड़ेगा। ये तो रह गए बालक, अपणा आगे तो बालक ही गिणे जांगे ये। ठीक सै, बड्डा ने फांसी तुड़वा दो। हाँ, कह दे जिद का फांसी तुड़वा दो। नू बता, रोटी घाल के ल्या दूँ? ना, रोटी क्यां ने खुआवा, बातां पूड़े तारे जा, पेट आपे भर जा, घाल दे। ना ना, ल्याऊं सूं घाल के। क्यां तै छो ठा रहे हो? काम हो जब देखे राजी हो के बोल रहा है, और उसने माटी ठाए रखा है। बीरबानी का बेरा कोनी करे नहीं डालते, बेरंग बदल जाए। ओहो भाभी, राम राम। राम राम देवर। कित जा आए, के बात सै, कित तै आए सो? कित तै ना, गाम में हांड के आई हूँ थोड़ी देर। एक बात सै भाभी, आज तो जमा कसूते लागो, इसा तो गाम में कोई भी कोनी लगता। हाँ, हाँ, बेरा है मन्ने। म्हारली ने तो इस तरह पहरावा पहरणा ही कोनी आंदा। बेरा नी के पाछलियां नै सिखाया सै, कोई नी सिखाया। फेर यो पहनावा के सस्ता आवे है? बहुत महंगा आवे सै, अर उरे परे तो मिले भी कोना। भाभी, पहनावा तो मैं काला पाणी तै जाके ल्या दूं, फेर वा बन्नो पहरण आली तो हो, उसनै बेरा ही कोनी कुकर पहरणा सै। फेर उसके सुथरा भी ना लागे, हाइट तो छोटी सी सै, अर उसनै यो पहरा देंगे ना, तो सारा खेल बिगड़ जाएगा। तो कोई बात ना, फेर के जरूरी है उसनै ये पहराणा? दाव सूट पहरे, सुथरे तो लागे है। के सुथरे लागे है भाभी? एक तो तू लागे सै, एक वो लागे सै, दिन रात का अंतर सै, दिन रात का। तो कोई बात कोनी, अब वो कह्या करे ना, जिस पे जो सुथरा लागे वो पहर ही लेवे। मेरा तो ब्याह होया ना, जब से शौक था मन्नै इसे कपड़े पहरण का, पर के करूँ देवर, ये पहरण तो कोनी देते, बड़ी मुश्किल तै सिमाया है इब भी। भाभी, इननै तो क्यां का शौक कोनी, सड़े होड़े लत्ते पहरे न्यू हांडे जे हैं, बांदर के हाथ में बंदूक पकड़ा रखी सै। अर भाभी, तेरे बरगी बहू जे मेरे आ जांदी नी, बस न्यू चाला पाट जांदा। अर देवर, ये तो किस्मत की बात सै, अर जोड़ी तो ऊपर वाला बना के भेज्या करे। अरे जोड़ी तो इंसान भी बनावे सै। मेरी माँ कई जगह देखण गई, मगर नाट आई, उसनै तो या ही पसंद आई, गटकू सी। तो के बेरा आपकी किस्मत में या ही लिखी हो। किस्मत में तो जे माँ एक बारी डन कर दे नी, वा लंबी थी जमा सुथरी थी, अर मैं कहूँ था, मैं बोली ना इनका फलाण कोनी, धकड़ कोनी, मुकड़ कोनी, नाट के नास के। कोई बात कोनी, ठीक सै, अब जिसी भी है, ब्याह हो गया आपका। हो तो गया, के होणा में हो गया, बिराने हो रह्या सूं मैं तो भाभी। तो अब तू मेरे ते के चाहवे है? भाभी, मैं न्यू चाहूँ सूं, एक आधी झलक म्हारली गाल में कोई दिखा दिया कर, अर म्हारा सुथरा टाइम पास हो जाएगा। कोई बात ना देवर, तेरी या अर्जी भी मंजूर सै, परां नै भी चक्कर मार दिया करूंगी। भाभी, और तो सारी बात ठीक सै, तेरी हाइट भी बढ़िया सै, अर पहनावा भी ठीक सै, मगर एक ए कमी सै। कमी? हाँ। के कमी सै? भाभी, यो जो मुंह सै नी, यो थोड़ा कालस मारे सै, अर थोड़ा पार्लर में जा आओ नी, इसनै थोड़ा और ठीक कराओ। जा ना मेरे सुसरे, जब तो चणा के पेड़ पे चढ़ा दी, इब बेइज्जती करे, निकल जा इड़े तै। ओहो भाभी, तू तो बुरा मान गई। मैं न्यू कहूँ, चला जा इड़े तै, नहीं पिट के जाएगा। अच्छा भाभी, ठीक, जाऊँ। तेरे बरगे कुतड़े घणे हांडे हैं गाल में। सुणे के? हाँ, हाँ, हाँ। ये तेरा कुत्ता गेला लाग रहा है, भाजण लाग रहा है। अरे, के कुत्ता गेला लाग गया? एक आफत होगी, गल में घिल गई। आफत होगी? हाँ, समस्या छिड़ गई। के समस्या करे आया? साफ साफ बोल। स्याणी, के समस्या छिड़ गई, वा एक अपणे गाम पड़ोस में भाभी कोनी आ रही? भाभी तो भाभी है सारी तेरी तो। अरे वा देख लंबी सी, और एक तरह के नए नए सूट और कपड़े पहरया करे, वो दामन सा फिराक सा पहरया करे। प्रदीप की बहू? हाँ, हाँ, वा ए। फिर के कर दिया तने? के कर दिया के, वा उड़ै गाल में को जाई थी, और मन्ने उसकी थोड़ी तारीफ कर दी। फिर अच्छी बात है तारीफ करना तो। गल में घिल गई मेरे। जरूर तने उल्टा सीधा कहा किमे। किमे कोनी कहा, बस ये गलती होगी मेरे पे। के गलती होगी? फुट्टा काई बे? मन्ने न्यू कह दिया, अक मखा इस मुंह के भी किमे लिपा पोती करया कर, थोड़ी काली पड़े सै। एक बात बता, तू लुगाइयां कानी झांकदा फिरे, तू मेरे गेला सोला माथा बोले कदे? स्याणी, मैं तन्ने कुहा किमे कहूँ सूं, जमा ठीक ठीक बोलूँ सूं। ठीक तो बोलूं, किस दिन ठीक बोला है? तने के बेरा उसने मुंह पर लिपा चोपी करनी चाहिए ना। अरे वा तो अपणा टाबर में है, अर जे थोड़ी रंगी और साफ होनी, तो न्यू कहा जब म्हारे कुणबा में तो है ना, सारी धोली कबूतरी आ रही है। अच्छा, धोली कबूतरी है? ये बात बतलावे तू बाहर जाके ने? अरे, दो बात सुख तै बतला, के घट जाएगा? कुछ कोनी घटदा। आवे तने शर्म? तेरे बहू किसी का रही है, न्यू बता दे नी मने। मेरे बहू तो ठीक के ठीक आ रही है, मैंने इतनी लंबी तो कोनी, वा तो जमा हाइट की फुल लंबी है। तो लंबी ले आंदा, के जरूरत थी मंदरी ल्याण की? दीदे फूट रहे थे थारे देखण गए जद। ना, ना, हूँ तो अपणा मंदरी ए ठीक सै, लंबी जरूरत कोई नी तो। मैं न्यू कहूँ, घणी बकवास नी करेगा, और आइन दिन पाछे नी किसे गेला बोल गया फालतू में, मेरे तै बुरी ना जाणिए किसे ने। तू क्यों चिगरण लाग रही है? मैं के किसे ओळमा ले आया? इब तू आया है नी, पीछे पीछे वा भी आ जाएगी ओळमा लेके, फिर बताऊंगी तने मैं। अरे एक बात और सुन ले कान खोल के। के? किसे का गेला भी बोलदा पा गया नी, मेरा झोला ठा के अपणा घर चली जाऊंगी। ओहो, इसा काम ना करिए स्याणी, यो काम कर देगी तो मैं तो खड़्या ही उजड़ जूंगा। अच्छी बात है, उजड़ जाएगा तो मने के बतावे तू? मेरे नाम की तो तू ही सब किमे है। मैं क्यों सब किमे हूँ? मेरी हाइट छोटी, ठीक ठीक सी हूँ, ना सुथरी ना भूंडी, तन्ने चाहिए धोली कबूतरी, मैं तो धोली हूँ कोनी। वो तो पड़ोसियां कै ही ठीक लागे हैं, अपने तो तू ही ठीक से। धोली कबूतरी तन्ने बेरा है के के मांगे मेकअप में, और तू 6-6 महीने तो सामान भी कोनी ल्या के देवे। हाँ, सामान घणा ही मांगे हैं, मगर तू भी लिया कर पाछे, किमे बात। तू तो पूरा दोखला है, जी करे जुकरे हो जाए। और के करूं स्याणी, तू है ना, अड़े अपना घर रह, जाण का नाम ना लिए। और इब पाछे कोई बात से, तो मैं तो चाहूँ किमे पहरे जाइयो, किमे करे जाइयो, मैं तो है न्यू लखाऊं भी। ना, ना, बता के आइए, के पहरना आज, के तड़का पहरना है, जाके रोटी खा ले, ना माथा खराब करा मेरा। कोई आओगी नहीं। एक मिनट दे। बस ठीक है, मैं चली, चल। ठीक, ठीक। ये बाजेगी पीछे काली मुसाणी, ओळ मालेगी। ठीक है, बता तो दी इसने, कम से कम जवाब देण ज्यू तो हो जाऊंगी उसने। हाँ मैडम, कड़े चाली आज? मेरी बात सुन माँ, या कड़े उड़े करण की तो जरूरत ना है, ठीक से? मन्ने जाती ना रोक्या कर। क्यों, और किसने रोकूं? इस घर की बहू से, इज्जत से इस घर की तू। फेर इज्जत सूं तो, मैं कौन सी इज्जत बाहर उछालती हांडू सूं? कमी रह रही से, पूरी कर दे। के कमी रह रही से माँ, के कर दिया मन्ने? देख, घणी बकवास करण की तो जरूरत ना से। आज वो बिटोड़ा धरणा था, गेली चाल उड़े। ओहो, तन्ने मेरे तो बड़ी उम्मीद लगा ली माँ। तन्ने सोच भी क्यूकर लिया, उस गोबर में मैं हाथ देऊंगी? ओहो, और के तेरा माँ का लोग आओगा अड़े? मेरी बात सुन ले, मेरे घर का बीच में लेने की जरूरत ना है। मेरे तो कह ले किमे कहना सो, और तेरी जानकारी खातर बता दूं सूं, मैं जा रही हूँ पनघट पर रील बनाने खातर। के कही? यो घर ने जुलूस कढवा राखे है थोड़ा सा के, थोड़ी बदनामी करवा राखी है। तू बाहर जाके ये रेला धेला बनवाओगी। के जुलूस काढ दिया मन्ने? हे भाई, बहू तू एक न्यारी ए कोनी आ रही गांव में, तन्ने तो अपना कसूता ही जलवा फैला राख्या से अड़े। हाँ तो फिर और की कोई रील ना बनाती, नू बता। अपने ना इन दीदां ने खोल के देख लिया कर, आस पड़ोस में लोगां को और भी बहुआं आ रही से, पर तेरे की ढाल कोन्या करे वे। तन्ने ना बेरा माँ, मेरे पास सबका अकाउंट से, कौन कौन रील बनावे, कौन कौन नहीं बनावे। सुशीला ने जाने परले मोहल्ला की ने, वा रील बनावे से, और उसी ने मेरे तो बताई से, ठीक से, पनघट पे बढ़िया पेंट कर रखा है, उसने मेरे धोरे फोटो भी भेजी है। आ तो बड़ी रील बना के लाऊंगी पांच सात। तू लोगां की रीस करेगी के? लोग तो गोबर खाएंगे, उनके बराबर चालिए। घर में चार सदस्य है, चारों न्यारे न्यारे। देख, कती शर्म कोनी, के बोलण लाग रही से। तू खुद गोबर खावे है तो सारे खावे है। देख मेरी सासू की, के बोलण लाग रही है, एक रेपटा धरूंगी ना, धरती चाटेगी। दिमाग खराब करने की जरूरत ना है से, टिक्कड़ पाथ के धर रख से, भर लिए अपना जेद ने, और मेरे तो रोकण की जरूरत कोना। ले भाई, भला एक तो जमाना ही कोनी रह्या, के वो अच्छे की लागे इन्ने गलत से। हर एक वो बेरा कोन्या कड़े निकल के जा रहा से, नू कोनी देखदा भी घर ने के चाल रहा के नहीं। यो पीपल मेरे माथे बांध के छोड़ दिया अड़े। मेरा छोरा एक है, उसे की जिंदगी खराब कर दी। वो छोरा ही खुश कोन्या रहता, दूसरा तो रहना ही के था इसते। बेकार कड़े की। ओ तेरी की, यो पटोला किसका आ गया भाई? हेलो जी, राम राम। राम राम। कित जा रहे हो? घरां जाऊँ अपने। घरां? इब कित आए फिर? पनघट पर तो आई हूँ, रील बना के ले आई हूँ। आपने मैं फॉलो ना कर रखी? बता, सारा गांव ने फॉलो कर रखी है। मेरी आईडी है पूनम राव 42, फॉलो कर लियो। वो क्या है कि जी, मैं बाहर पढ़ा करता शुरू ते, तो इब्बे गांव में आया हूँ। लो जी, मैं तो इब्बे फॉलो कर दूँ आपने, कर दिया। ठीक से, आपने तो फॉलो कर लिया। और मेरी बात सुनो, आपके जितने भी यार दोस्त हैं ना, सब तो फॉलो करवा दियो। फॉलो तो मैं करवा दूंगा जी, लेकिन उसमें मेरा क्या फ़ायदा? कौन सा फायदा? जी, मैं आपके इतने फॉलोअर बढ़वाऊंगा तो किमे थोड़ा बहुत फायदा तो मेरा भी होना चाहिए ना। चल आजा, पिट के जाएगा नहीं। अरे, आप तो गलत समझ रहे हो, मैं तो नु कहूँ जैसे मेरी स्टोरी लगा दिया करो। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, मेंशन कर दिए, लगा दूंगी। स्टोरी तो चलो आप लगा ही दोगे। मैं एक बात और कहूँ था, आप बरगी आपकी कोई बेबे हो, मेरा भी ब्याह करवा दो ने, फिर हम भी निरी रील बनाया करांगे। और एक तो आप हो जाओगे और दो हम हो जाएंगे, आपका भी फायदा हो जाएगा। अच्छा, एक बात बताओ, मिली तो मैं आपसे पहली बार हूँ और आप सीधे रिश्तेदारी तक पहुँच गए, के बात? तो जी, मुलाकात ते ही तो जानकारी बढ़े है। रहन दे, इसी जानकारी मन्ने ना बढ़ानी। नू बता, के पढ़ के आ रहा है तू? किताब तो जी मैंने बहुत पढ़ ली, लेकिन मैंने इब जो मेरे सामने खड़ी है ना, थोड़ी वो पढ़ना चाहिए। मैं इसे रैपटा मारूंगी ना, चला जा एड़े ते। छो क्यों हो जी? आरती तारूं तेरी? ना जी, आरती उरती तो रहने दो, मैं तो वै तरह ही ठीक सूं। तेरे जिसे लफंगा ना अच्छी तरह जानू मैं, निकल जा एड़े ते, ठीक से? करवा दूंगी तेरा रिश्ता सा। ले, इब मारिए न फॉलो, करवाओगी रिश्ता यो। एक बात तो बाबू। प्रदीप। तू भी जमाई चौतरे के ऊपर बैठ जा, जिसके उड़े भी लगा लेंदा, आड़े मोटरसाइकिल खड़ी हो गई यार। फिर आड़े दे धरती है मेरे यार, उरां परां नै खड़ी कर दे, इब भी देख कड़ै खड़ी करी सै। हैं? भीड़ी तो गाल सै, उरे खड़ी कर देंगे ना, ले जाएगा कोनी कोई, उलझ जाएगी ना। चल ठीक, कित जाके आया? कित्ते कोन जाके आया, खेत कान्नी गया था मैं तो। चलो ठीक, फिर यार तंग क्यों पा रहा है? तंग की बात या बाबू, पानी जमा सिर तै ऊपर जा लिया, कह्या कोन जांदा धर पे। पानी सिर तै ऊपर जा लिया? तो? के बात कह, मेरे को समझ में आई ना। बिजली घर धोरै जा रही वा। बहू? और के, कुएं के ऊपर चढ़ के रील बनावै, बता के तुक हो यो। अरे उड़े तो आधा गाम के बूढ़े बैठे रहे हैं, बहू किमे भी कोन सोच देगी, थोड़ी बहुत तो शर्म राखै। मैं एक बार जाण नै था उड़ै, मैं खामखा, या मानना कोनी कि गुस्सा उठ जाएगा, लोग तमाशे देखेंगे। ना भाई, खामखा किते कठोड़ लाग जा, जा अंदर चली जा, तने बेरा घर की ठोड़ बटोड़ा हो जाएगा। रासा के दिए बहू ने तो भाई समझ में कोनी आंदी, करां तो करां के, धमकांदे भी सुथरे को लागांगे ना। मेरा जिस दिन दिमाग घूम गया ना, उस दिन सारे जगह सर आ जाओगे। हाँ भाई, तू इसा छो मानदा रहा मन्ने, मैं बनाऊं रील मेरे यार, हैं? मन्ने थारे ती कद कही तम रील बनाओ? तू न्यू कह रहा, सारे जगह सर आ जाओगे, क्यों मैं जगह कद छोड़ दी? मेरी बात सुनो बाबू, थम नहीं कह सकते, तो इनके घरक्यां तक तो कह सको हो, न्यू तो समझाए देंगे, इब या जमा ए बिना लगाम की घोड़ी बनी के। हाँ बेटा, या बात ठीक है, चौधरी तै बात करनी पड़ेगी, वो ही समझाए जाएगा कि ना। कर ले बाबू, मौका है। अरे मौका लिकड़े पाछे पछताण के सिवा किम्मे कोनी रहेगा। हाँ, या हाथां तै लिकड़ ली है। हाँ, ठीक है, बोले सांप लिकड़ जाए, फिर लकीर पीटे जाओ, क्या नहीं जानी है ना, सांझ नै करांगे आज बात। इतनी माड़ी ही भी शर्म कोनी आंदी, किम्मे भी कोनी देखदी ऊंच नीच। अरे हम तो न्यू सोचां थे, मैं बालक सै, बालक सै, कोई नहीं समझ में आ जाएगी, हमने के बेरा है, न्यू छाती पे चढ़ के ना नाम रोशन करेगी म्हारा। Our new कहूं था, ऊपर तो राम बरसण हो रहा है, बाड़ी में के करांगे पानी लगा के ना, बाजरा का अपले कर दूं के? बाजरा का अपले, एक दो दिन देख ले बाट, कदे यो तू आज वो कर क्या हो पड़े, अर तड़के बैठा मग जा, यो ये पानी ला देगा सुथरा। फिर इस नहर कन कित लावैगा? बात तो यह भी ठीक है, नहर आला भी असर आ रहा है। बांध में गेर देंगे, दिक्कत ए कोनी। बहता होगा तो ठीक ठाक टाइम पर बाजरा बो देंगे, हाँ। और नहीं तो आगे सरसम बीज जाएगी। ना ठीक सै, कर दे काम ने, कोई आंट कोनी। बरमा भी लेना पड़ेगा। हाँ, चाय घूंट तो बनवा ले। वा तो उड़ै जा बैठी, मेरी माँ तो इसी के गड्ढो प्यावेगी तने। और क्यों इसकी लाइट ने तोड़ै है? माड़ी आगे ने सरका ले कुर्सी ने। ओ भाई, मैं तो तसाड़ा धोरै जा हाँ, को थारी चा पींदा ने। अर इसने भीतर खड़्या कर ले, कि इसका बाड़ लाग जा, इसकी लाइट का डर सै इसने। तोड़ के कुर्सी जमा मैं लगा रखी तो है फिर इसा कमजोर क्यों ले आया था? दो पीसे और फालतू का ढंग का ले आवे, वो खामखा ले आए, खड़्या कर दिया सरदा माड़े। ढंग का किसा का होगा बाबू, टूटा तो भी का। बेरा कोनी, वो रामफल आला छोरा ले रहा, सो बालक नाचे जा, किमे को बिगड़न उसका। ले आया यो ट्री। उनका तो ना दो नंबर की कमाई आऊं तो फिर ले आऊंगे। हाँ, दो नंबर की कमाई और एक नंबर की बेरा कोनी, मरूंगा डोका खिंड धान डाए वाड़ा। मजा आ गया, मजा आ गया, चार रील बन गई। ये तो रोज जाके बना के लाया करूंगी अपन। अरे रुक जा, रुक जा, आगा भी देख ले, कड़ै उलझ के पड़ जाएगी। ना, कोनी पड़ूं, देख। कुत्ते लाग जाएंगे गाल के, पेंडा भी कोनी छोड़ेंगे। कुत्ता तो लागे ना लागे, पर मन्ने नू लागे माणस बहुत चिढ़ रहे हैं मेरे तो आजकल। एक बात बताऊं? हम क्यों चिढ़ांगे? अरे यो के पहर राख्या था ना, देखिए सारा पेट दिखे, सारे हाथ। तेरे लोग तो इतनी तारीफ करे था और तने इतनी भुंडी लागूं मैं। यो के सौदा पहर रही है तू? अच्छा बिच्चा माणस भी नी आपका आपा खो दे। क्यों किसके सिर फुड़वावे है तू? बेबे, मैं तो किसी का को सिर फुड़वाती ना, और जे अपना आप कटे मरेंगे तो मैं के करूँ बता? अब उनका चक्कर में अपना आप ने कैद थोड़ी करया जावे है। आजाद जिंदगी है, आजाद तरीके से जीवांगे। बेबे, बहू तो बतेरी आ रही है गाल में, कम से कम ओला तो होना चाहिए। देखिए। के देखूं, कौन है? कोई देवर जेठ सुसरा लिकड़िया हुआ है, तेरे जमा भी शर्म तो घणा ही बड़ा पल्ला है, कर लूंगी, कोई आवेगा जब। अच्छा, ऊपर ते तो पल्ला कर लेगी, इसने किस तरह ढकेगी? किसने ढकना है और क्यों ढकना है बेबे? दिखाने की चीज तो दिखाई जाओगी। हाँ, तेरे ही लाग रही है, सारी बीरबानियां के लागेड़ी हो है। कोई बहुत अच्छी रील बनाऊं मैं सभ्य तरीका से, ठीक सै, ज्ञान देने की जरूरत कोन्या। तेरा यो ही सभ्य तरीका है के? आधा गात गुआड़ा पड़या। आधा गात के बेबे, चाहे मैं शॉर्ट्स पहन के डोलूं, तन्ने के दिक्कत सै? और तू कौन हो सै मन्ने रोकण वाली? देख, मैं तो मेरी बेबे करके समझाऊं, क्यों सारा गांव में नाम कढवाण लाग रही है। तेरी सासू ने देख ले, कितनी भली लुगाई है। हाँ, घणी भली सै। उसी के कारण तू इतनी बोलण लाग रही सै, नहीं तेरी इतनी हिम्मत, तू मेरे सामने बोल जावे। और बोलना के, तू शाम ने लखा भी ना सकती जब वो मेरे साथ खड़ी हो। मैं क्यों लखाऊं? तू लखाण आली चेछर कर रही है, नी कोई कोन बोले, सारा गाम में थू थू हो रही है, तेरा ही नाम चाल है। समझ जा कोई बात तो। सब तै हट के चालांगे ना, तो ही नाम बनेगा। अब तन्ने कौन जाणे गाम में, नू बता। ए बेबे, मन्ने किमे ना नाम कढवाणा, ठीक हूँ मैं अपना घर ने, काम करूँ सुथरा। नू कह दे ना, नौकरानी बन कर रहूँ, सवेरे शाम बस काम काम, और किमे दिखता ही कोनी। तो और के करवावेगी? इस घर के बाहर भी बहुत अच्छी जिंदगी सै, उसने भी देख ले। या जिंदगी नी, तन्ने ही मुबारक हो, मन्ने कोई जरूरत कोनी। मैं तो न्यू सोचूं थी, तेरे किमे समझ में आ जाएगी, फिर तेरे तो पल्ले एक भी कोनी पड़े। के जरूरी है मैं माथा मारूं तेरे लिए? बेरा लाग गया ना इब, मेरे पल्ले किमे ना पड़े। आगे तै टोक भी ना दिए, तेरे खसम ने भी समझाई थी और तू भी समझ जा, ठीक सै? ठीक है, क्यां ने मुंह लागणा है तेरे बरगी के। कहवा तो ठीक गी, लागे कसूत इनके। बता, सारा पेट उघाड़ा पड़े, आपने आप सही और बतावे कि मेरा भी दिमाग खराब है, घेर में जाऊं थी। बेटा, इब तू आ रह्या सै ना, मन्ने तेरे तै सारी बात बता दी है। रिया तेरे धोरै खड़ी सै, पूछ ले इसने सारा किमे। भाई, सुन ली तन्ने इनकी बात। अब तू नू बता, इसमें मेरा के खोट सै? हाँ बेटा, तू नू कह मेरी के गलती है? गलती भी कोनी ना। उड़ै कुआ पर जाके तू वीडियो बनावे, ओ के बिजली बोर्ड, उसमें जाके तू ढूंगे मारण लाग जा, सब गाम देखे, अच्छी बात सही है? बेटा, नू बता, इस गाम की बहू सै या, ओल्ले पल्ले में सुथरी लागै सै, अर फेर उड़ै रील बनावै, तो कई तो इसे होवै सै, तन्नै बेरा ही है छोरा छापरियां का, देख देख के बेरा कोन्या के के बोल ज्या हैं, उनका मुंह कोन्या पकड़ सकदे नै। ए मौसी, नू बताओ, किसका मुंह पकड़ेंगे? हमने पहला ही खोल करी थी, म्हारी छोरी रील बनावेगी। ये म्हारे घर में वो भाभी हैं, वे भी तो रील हाँ भाई, तो हमने न्यू खोल करी थी, हम रील बनाऊंगी, न्यू थोड़ा ए कही थी, बस साबत गाम के बीच में जाके नाचेगी छोरी। गाम में कित नाच ली बाबू, तुम बेफालतू की बात और के, वो कुआ गाम में कोनी आंदा भाई, बिजली बोर्ड गाम में कोनी आंदा। कुआ घणी ए ओट में सै, और खामखा के कुत्ते भौंकेंगे तो भौंकेंगे, बता, बैठ जा जाके, क्यों बैठे है? देख ले भाई, कुकर जबान चाले है इसकी, नू कोने। नू बताओ, इब अपने बाहर कित जाके रील बनाओगे, रील तो बनानी है जाएगी। हाँ भाई, जो रील नहीं बनाते वो रोटी कोन खांदे, उनका पेट कोन भरता के? एक बात बता मौसा, या घर ना अच्छी बनी रहे और बाहर जा खड्डे खोदे, जब तो थम ना अच्छी लागो रिया। ए मौसी तू भी बता दे, जै रील बनावे थारे तै हकीकत बता दे है तो या गलत है, जै झूठ बोल के बाहर कांड करे जा तो या थमने ठीक लागे हो। ओ भाई, बस कर, जो तू म्हारे तै कहना चाहे और समझाना चाहे ना, हम समझ गए अच्छी ढाला। अरे, म्हारे तो न्यू थी, अक तू इसने किमे समझावा तो हमने समझाण लग गया। हे मेरे यार। एक बात सुन ले, म्हारी बाण नहीं है, रील रील ती सीमित है। अगर किमे गलत चलती पागी ना, तो थारी आंख्यां स्यामी गिट्टी तार देंगे इसकी। ओ भाई, रहण दे रे, क्यों किसे की गिट्टी तारे, म्हारी तो उतरे रही है। ए बेटा, क्यों मेरे सिर पर खड़ी है? इस छोरे ने किमे चाय पानी प्या दे, के रिकॉर्ड पर का चल रहा है, भूख भाख लाग रही होगी। हाँ, चाय पानी बनांदी बनांदी ना एक आधी रील भी बना लिए तेरी, वो बता दी मैंने आज चाय बनाई है। अरे रहण दे तो ही बे, तो भी रीलां बिना कोन डटदी ना। मैं तो डट रही सूं। हाँ बेटा, ये तेरा एलर्जी सी हो रही, ठीक कोन्या होई के? ना मौसी, इब तो कोन ठीक होई है यार। बेटा, कोई ढंग के डॉक्टर ने दिखा ले, यो पावड़ा कटवाना पड़ जाएगा नहीं तू। कई डॉक्टर दिखा ली मौसी, ठीक कोना हुई। फिर उरे ये झोला छाप डॉक्टर सै, इन तै दिखाना जरूरी सै। दिल्ली चल्या जा, और वो के कहे, रोहतक पीजीआई में चल्या जा, उड़ै ठीक हो जाएगा यो। चल रही है मौसी दवाई रोहतक तै। ठीक सै बेटा, पी ले चाय पानी, मन्ने तो घेर कानी जाके आणा सै, नू डांगर बाट देखदे होंगे मेरी तो। ठीक है, जाओ मौसी। स्याणे सिम के तेरे सूट ही हैं, हैं? के बता का लिकड़ी है? ओहो, मन्ने न्यू लागे है, इब भी तो नाराज है मेरे ते। तो नाराज ना हूँ। ना, नाराज होना जायज है तेरा। तू काल आली बात का बुरा मान रही है के? न्यू बता, भलाई के है उसमें? तन्ने उसके रुपये दे दिए, जांदे उसने दारू पी ली, उसके घर के इतनी गाल काढ़े, उनका छोरा मरियो, उनका न्यू मरियो, अपने तो छोरे मारण लाग रही है वा, अर तू है उनने रुपये देवे। ओहो भागवान, वो जमा ए गैल पड़ गया। न्यू बोल्या, बाबू, दे दे। पीण आले न्यू ए करया करे। तन्ने काल तो दे दिए, हैं। आज का दिन छोड़ के तड़के फेर आओगा वो। दे जा रोज। ना, तड़के कोई नहीं। बस रहण दे, तावला ही पिघल जे तू। ना, अरे किसी की आंट में आ जे तू। हैं? कदे लुगाइयां ने छेड़ आवे, कदे दारू पीण आला ने दिया आवे रुपये। के चक्कर है यो? स्याणे देख, एक पाछे है ना, मैं जमा स्याणा हो गया। कद हो गया? हुंदा तो कोनी स्याणा। जिस दिन इस घर में तै लिकड़ के चली जाऊंगी नी, हैं। जब तेरे भेजा में अक्कल आवेगी। आज के बाद है ना, तन्ने कोई भी शिकायत का मौका कोनी मिले, पक्की बात सै। हे भगवान, के कर लियो तेरा? तू तो रोज की रोज न्यू कह दे, आज के बाद यो काम कोनी करूँ, फिर वो काम कर दे तू। करड़ा तो बतेरा रहूँ, फिर भी जम्मा छोड़ दे कोनी पैंडा। न्यू सोचूं कुकरे ले दे के इन टपा एड़े तै। देख स्याणा, तू इतना नरम रहवे नी, जदे तेरा फायदा ठावे। जे तू करड़ा हो गया, उन्हें धमका दे नी, दोबारा अपने घर में ही कोनी बड़े वे। ये पाछे न्यू कह दूं, मैं तो ना लेणा देणा करदा ए कोनी, ना पीसे हाथ में रखदा, घर क्यां गए हाथ में से, तेरा नाम ले दूं। जमा ए अच्छी बात, फिर तो तेरा घर बस जाएगा। क्यों? दुनिया आदिक तो मेरे गेला बोले कोनी। क्यों? मेरे जेठ लागे घणखरे, हाँ। देवर लागे, जौन सा ने मैं धमका दूंगी, घर ना आवे ही कोनी गे वे। फिर सही तो कहवे है। सुथरा काम चलेगा। देख, 1000 रुपये तो संतो में रे अपने, 5000 रुपये तो मुकेश तै मांगे, 10,000 उस पवन तै मांगे, बता किस किस तै लेवांगे? इसे इसे तो गणेश है, आधे का तो तने बेरा ही कोनी। अच्छा। हाँ। इसका मतलब लको के रखा बात। एक बात और लिकड़े, इब तो नहीं मैं इस घर में डटूं ए कोनी। ना, ना, इसा काम ना करिए। सुन मेरी बात, जो करे नी, आज के बाद मैं जमा करड़ा मन कर लूंगा, चाहे कोई आया रही हो, जमा पत्थर दिल कर लूंगा, किसी ने कोनी दूं पीसे। ठीक से? ठीक है, कोई बात कोनी। अर उरा ना बैठा, कोई आ जाएगा नी, हाँ। तो न्यू सोचेगा, देख किस तरह बैठे है, खड़े आके भीतर ही चले जा। ठीक से, तेरे सूट सिमे कोनी है कहीं? मेरे सिम गे, इसके तागा चढ़ाया था, तागा लिकड़ गया। एक आधा मेरी कोई हेल्प की जरूरत हो तो बता दे। ले, तू ए सिम ले, सिम ले, कर ले लुगाई वाला काम। ना, मैं तो यूं घुमाया सकूं इसने, सूट तो तने सिमना पड़ेगा, मन्ने सही टाका घुमाना होता। ठीक है, सिम राख्या मन्ने, बस वैसे बैठी थी, वो तेल पानी करे इसमें, बाद में फिर चाहिएगी। चल, खड़े हो ले। मन्ने है ना, पैर की दिखाई दी, किसा सिमे है, सुथरा है कोई। अच्छा, ठीक से। चल। मैं आगे पहरूंगी। आराम करूँ थोड़ी देर, हैं? सोई जाऊँ। अच्छा बावला आदमी है, कोई बका लियो इसने। हे भगवान, इसा आदमी किस्मत तै ही मिले करे। जी, इस पर लेन थोड़े पीछे करो। नू ना, हाँ। नू सही ले, नू लुक अच्छा आवे मेरा। ना, ना, बढ़िया होगा, मैं बता रहा। लो जी, रेडी? हाँ। स्टार्ट। अरे ओए, के सौदा है यो? हैं? क्या हो गया जी? के बात होगी? के सौदा है के मतलब? रील बनाने लग रहा है मेरी। घणी बेशरम लुगाई है भाई। मैंने क्या कर दिया? फोन। चल। अरे तो रील ही तो बनावे है। मैं मारूंगा सासू की कड़े, एक में धूल चाटेगी। तो तू बना दे, मैं तो, और फिर क्या हो गया, देवर ही तो लागे है, रील बना दी तो। मैं इसने जानता ही नहीं, देवर कितना लग गया तेरा, कौन है भाई तू? गांव का ही है यो। जी आप ना जानो तो के बात होगी, ये तो जाने हमने। क्या था, कुकर जाने, तेरी बुआ की छोरी है? बुआ की छोरी होगी तेरी, मेरी तो ये दोस्त बन रही है। आ डट जा तू लैला मजनू, डट जाओ। अरे रांडे, तने बिघन मचा दिया, तेरा भाई ना हम बुला के सेक लिए, फिर भी तेरा अक्कल कोनी। फालतू बोलने की जरूरत ना है से, कदी दूसरा के सामने मेरी बेइज्जती करने लाग रहे हो। तू अच्छी इज्जत के झंडे गाड़न ला रही है। ओ भाई, चले जा, जा। कि चले जा, रील बनाना है मेरी, एक भी ना बनी से। ये कोनी पानी मांगेगी। एक मिनट, तेरा माँ बापू तो था ही, अब तू भी मेरे गैल लग गया। मेरे भाई के कह गया था, अगर रील बनाओगी कोई नहीं नाटेगा इसने। और भाई मेरे ते क्यों अकड़े है? मेरे ते तो इसने बुलाया था जब आया हूँ मैं। तो जाने का के लेगा? मैं कोनी लेऊं भाई मैं तो। बस लेने तो ढूंढ ना मेरा। भलाई का जमाना ही कोनी रहा भाई। देवर, रील तो बना जा। के रे, मैं एड़े फद्दू हूँ, खड़ा लग रहा एक जोटा, के बात है? अरे वो लोग तेरा वो सक मैं हूँ। फिर तू से तो काम भी करया करी से, रील बनाई है कदे तन मेरी? मेरी बात सुन ले, सादा भोला और खेती पड़निया जरूर हूँ, लेकिन नरा नरी फद्दू मत ना मान जिए। अपना नहीं पाया ना, बोटे बोटे कर दियो मेरी सासू की के। मेरे ना किसा गवार पल्ला पड़ा से। एक बात बता, मैंने भी रील बनाने में दूसरा आदमी की हेल्प चाहिए है, ठीक से? एक लिखत तक बनाऊंगी नू। देऊं तने हेल्प, देऊं तने हेल्प, हैं? कर नंबर दे। देख लूंगी तन्ने तो मैं। छोड़ मेरा हाथ, छोड़ मेरा हाथ। आ! मेरी बात सुन ले, आज के बाद में जे तू बारना बिकी ने, तेरी टांगड़ियां काट दूंगा, ले। तू बाहर ना खाओ, मैं इस घर में भी ना दिखूं। इब जाऊंगी मैं इस घर ते, और थाने दिन में तारे दिखाऊंगी मैं। के बात होगी? क्यों रोला मचा रखा है? के करे थी तू? काम लाग रही थी भाई मैं। जा ओड़ा लंगवाड़ा रील बनाए चाहिए घेर में, बढ़िया मौका आ रहा है। मैं तो नू ही रील बनाऊंगी, थारे पे जो बने वो कर लो। कदे कोनी बनावा तू, तेरा है ना लागण की कसर रह रही बे। और मैं नू कहूं, हाथ ना ठुआओ मेरा, मान जा तू। अरे ओ भाई, मैं तो ना इस झमेले तै छिक रही सूं। अर रही बात रुखाली की, मेरे पर ना राखी जांदी इसकी रुखाली। घर का काम करूं कि इसका गेल गेल हांडू? छिक तो मैं गई थार ते, और इब जाऊंगी मैं इस घर ते। और देखियो, जेल की चक्की ना पिसवा दी, मेरा नाम भी पूनम कोना। तू जा नहीं, तेरे पे जो किमे होना कर लिए तू। सारा काम इसका आगे आगे करण लाग रहे सां। एक रील के सिवा कोई काम का हाथ कोनी लगांदी। यो टीकड़े पाथ के धर दे है, बाकी काम तो नू कह तम जाणो, थारा काम जाणे। अर फेर भी दुखी हो रही सै। करड़ा काम हो गया। इब गैल गैल हांडियो। मेरी बात सुण ले, ये बैग ठा के जाण लग रही ना, तो तू आओगे अपने पायां पे, हम लेण नहीं आवांगे। वो तो टेम बतावेगा कौन आवे और कौन कोनी आवे। के हो गया? किमे कोनी होया, पूछ ले अपने बेटा ते। के रोला है? जाण दे ना बाबू। तो नू जाण तै। अरे फिर जाणा था, न्यू क्यों जाओ थी? बाहर गाल में बेरा कोन्या कौन कौन देखेगा, बेइज्जती अपनी होएगी। असल में स्याणी, या बेइज्जती तो एक दिन होणी ए थी। ओली, थारा घेर में बिराणा माणस है के मैं उसने जाणता नहीं पिछाणता साले ने, और रोज रील बनाण ला रहा है इसकी, नू मटक, नू मटक, यो इज्जत रहेगी के बे? या भाजण आली हो रही थी, मैं सांत तड़का पकड़ा थी। और उसका के खोट सै, खोट तो अपना लिखा ही ना, बुलाया होगा अगला। सही कहने लाग के धर दे मेरा सुसरा ने उसने भी। क्यों? गलती थम करो, अरे भुगता कोई और है। हमने के गलती कर दी इब? बात तो ठीक है, और गलती तो अपनी ए सै। इन्हें पसंद करके लेणी आपे है, दूसरा कौन सा है? करड़ा काम है बे माँ। फिर हमने के नू सोचा था भी यही काम करेगी इसे। मन्ने उस दिन नाटी थी, बाबू अपने घर में जांच के हिसाब की ले आइए तू, कड़े ले आण ला रहा तू। अगला बाबू ने पहले डिमांड धर दी, म्हारी नू कोन करा, म्हारी सर पर टोकणी कोन ल्यावा, खेत में कोन जावा, डांगरा ही कोन करा। छोड़ भाई, और सर पर खड़े करेगी। उसका फोन आओगा घर क्यां का, जिब देखां के करणा के नहीं, कासण मांजण दे मन्ने, वे डांगर भी खड़े सै, उनने भी लेके जाणा है। बिरान माटी होणी थी, वा गई हो। होली बिरान माटी। ब्याह कुत्ता घर का ना घाट का, कित्ते को रहे ने। बाबू, इसने आज जो कांड करया, इस तै सीख ले लेणी चाहिए। अगर बालक नहीं शायद देखणा चाहिए जो म्हारा घर बींद का हो। बात तो ठीक है भाई। अपना हिसाब तो बाहर की है, पता अपना किस हिसाब में है। आओ का अगर जी चौखट हो से कुआड़ से रहनी चाहिए। और तम के देखण ला रहे हो भाई? हाँ। तम भी हाथ जोड़ के प्रार्थना या ही करा। अगर बालक ले आओ तो इसा ले आया करो जो बालक अपना मिलता हो मेरे। और के यार, तम खुद तो करो जमींदारा, अर बहू ले आओ तम रेडीमेड। ये भाई हुआ तो किमे काम का हाथ कोन लगावे। और दूसरी बात, ये रील बनाना गलत बात कोनी कहंदे हमें, गलत सही है। फिर ये न्यू कोनी बना के, जो ये बनाने लायक रहे, किते कुआ पे चले गए, किते ना, अपने ठिकाने सर बनाओ, अपने घर का आवत भी रह जाए। और नू का करे भाई, नशा कोई भी माड़ा कोनी होंदा, लेकिन नशा ना हिसाब से यूज करे तो। और भाई फालतू खाए तो रट्टी से दिया करे। हाँ, तो इस कहानी से थोड़ी बहुत सीख लियो। जो मेरी माता बहन दिन रात रील ना लगे रहे, घर के कामां ते या घर के रिश्ता तक अहमियत नहीं देंदी, तो वो अपना कुछ टाइम हिसाब निकालो जिसका घर वाले टाइम मिले, और एक आपस में दरार नहीं बने। और लाडो न्यू झोला ठा के कोई ना जाइयो, घर कोनी बस्या करे न्यू। हाँ। घर बसाओ तो अपने घर में जाओ। इसके साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम। टन टन है। टन टन है। गंजे की जय।